इच पाय के मोला तुंहर मन म गुस्सा लगथे। अउ कही, ए डहन ले बन पारत पारत गेंव, सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे, उंकरो घर कर पारेंव, खड़ेच खड़े। ए डहन ले पारत पारत गेंव, मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे, उंकरो घर कर पारेंव, खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नी रहत ते ह, एक कन हमरो घर कर पार देबे हे बा। तब मोर दिमाग खराब होइस, मैं जगह जगह नी पारों। अउ तुमन ला परवाना हे त बीच गली म बनाओ गोरसी। जानो मानो मैं कुकरी मुर्गी हूँ। यादे मन कहाथे बबा कोतवाल, यादे मन कहाथे बबा कोतवाल। त मइर नी जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का बड़ सुख। हम तो कोतवाल आदमी, नौकर आदमी, जेकर पारे ल कहू तेकर पारबो, जइसन पारे ल कहू तइसन पारबो। हाँ सुनो, आज के बाद कोई लेडीज होय चाहे लेडस, हाँ, लोटा डब्बा धर के खेत खार, ओ तरिया पार में नहीं जाना है। हम आज सांझ कुन खूंद डरे रहेन। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेल 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही तेला 500 रुपया इनाम मिलही। अइसे पारथों मैं दबा के।